अबरी निंगा लड़ना पड़रो, अबरी लड़ना पड़रो, नीन शैतान हिकदी कि धर्मेस हिकदी। अदके बाद निंगा जैसे फर्स्ट निंगा सवारी मंजा केरा मला, तो निंगा रीझ नू ओंगोन बरो। फर्स्ट निंगा रीझ नू बरो। हाँ, अइय्यन तो रीझ तो निंगा कट्टो तो निंगा असन भूत प्रेत, असन भूत प्रेत हूँ तरह तरह के रई। निंग्है आस सरना अड्डा नू बहुत सारे गलत हन्नी गुट्ठी रई, ओक्को किर्री रई, सरना अड्डा नू। इन्ना के नम्है जैसे, मतलब, अन्नी बलि प्रथा गुट्ठी मनी, तो अबड़ा गुट्ठी कुतरी मला, अदे नम बोली। आद हूँ मा नम्बा बिद्दी कि यहाँ से अगर सादे पूजा होगा तो मेरा क्या रह जाएगा? आद हूँ अटैक ननो निंगन। आद हूँ अटैक ननो, अत्ती अटैक ननो, इत्ती अटैक ननो। और नम्है समाज नू गा आद अटैक ननो से ननो दे। और नम्है उज्जना आलर हूँ अटैक ननो। जैसे मैं पता नहीं, मन पे भी जान पता लगे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो इदिन समझालदम मला। तो अदिन ती कट्टना रई। अदिन ती कट्टना रई। अंता अदिन सवाल मला, फर्स्ट निंगा गे रीझ नू बरो। अदिक बाद में निंगा गे शैतानी ताकत बरो। आ शैतानी ताकत बहुत खतरनाक मनी। आ बुरी उफड़ चफड़ मना है बरो। अदिक बाद में अदिन ती कट्टना, अदिक बाद में देवी देवता की बरी। आ देवी देवता में थोड़ा सा आद हूँ, एका देवी देवता बढ़िया रई, आद बढ़िया रई, या एका देवी देवता बढ़िया मला, आद उल्टा रास्ता आद हूँ। असन समझना की जरूरत रई। लेकिन नम्है भगत भगतन अक्कुन गुट्ठी बहुत एंगा लगी नहीं हूँ, आद तो मान के करा। आद तो मान के करा। जे धर्मेस सोने वाले अक्कुन गुट्ठी नम्है मान बरचकर। और आर की पहचान इदिम रई। आर जब धर्मेस उसन आर की बरचर केरर मला, नेकन बुरा मल बओर, नेकन बुरा मल एथरओर, नेकन मल केबओर, आद डाइन हेको, बिसाही हेको, खेअना रई, उज्जना रई, अच्छाई रई, बुराई रई, हुरमिन ती मइय्याँ काम ननर, एकदम हुरमी समय ननर मस्त रओर। आई असन मुक्ति के रास्ता बरई, आर मुक्त हुरमी ती नम्बर तो। नेकन इज्जत ननोर तो अच्छी बात रई, मान ननोर तो अच्छी बात रई, असन बरना। तो फिर आर गे कोई दिक्कत गिला शिकवा मल। और मेन्ना तो कली तेंगा। जय।